गुलाम शाह मोरी खां रिपोर्ट करे रहियो आहे आशिक़ अली जूणे जो। सिंध समेत मुल्क जे मशहूर ऐं मारूफ़ बुज़ुर्ग औलिया सैयद गुलाम शाह लखयारी रहमतुल्लाह अलैह जो 300 सालानो उर्स मुबारक। उर्स मुबारक की तकरीब में PPA मीर अल्लाह बख्श खान टालपुर, मीर शाहजहान टालपुर दरगाह जे गादी नशीनन सैयद ताज मोहम्मद शाह हसन शाह लखयारी पारां दरगाह ते चादर चाढ़े तकरीबन जो बाक़ायदा आगाज़ कयो वियो। उर्स मुबारक में भलोड़ नसुलनि जा उठ पुण निगाहुनि जा मर्कज़ बणियल। सिंध जो भलोड़ रांदि मल्ह जे पहलवाननि जा ज़बरदस्त मुक़ाबला, इनामनि जी बरसात। मल पहलवाननि पारां हुकूमती सतह ते मल्ह कराइण में मल पहलवाननि लाइ मुआवज़े जो मुतालबो। सिंध औलियाउनि जी सरज़मीन आहे। सिंध हिननि बुज़ुर्गनि जूं दुआउनि जो असरु आहे। इहो हिननि जो फैज़ आहे जेको जारी ऐं सारी आहे। मीर अल्लाह बख्श टालपुर। ख़बर मूजिब औलिया सैयद गुलाम शाह लखयारी रहमतुल्लाह अलैह जो सालियानो 4 रोज़ा उर्स मुबारक शुरू थी वियो आहे। उर्स मुबारक जी तकरीबन जो आगाज़ PPA मीर अल्लाह बख्श खान टालपुर, UC एहसान अली टालपुर जे चेयरमैन मीर शाहजहान खान टालपुर दरगाह जी गादी नशीन सैयद ताज मोहम्मद शाह हसन शाह लखयारी पारां दरगाह ते चादर चाढ़े तकरीबन जो इफ्तिताह कयो वियो। उन मौक़े ते अॻूणे MPA मीर अल्लाह बख्श खान टालपुर चयो त सिंध जी सरज़मीन ते औलियाउनि बुज़ुर्गनि जो फैज़ आहे जेको जारी आहे ऐं जारी रहंदो।